अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। आज जो दम मैं आपको रिकॉर्ड करके देने लगा हूँ, ये इतना मजबूत और इतना ताकतवर है। अगर किसी ने आपके ऊपर जादू किया हुआ है या आपके ऊपर जादू की वजह से जादूगर जिन्नात मुसल्लत किए हुए हैं, तो वो आपको छोड़कर भाग जाएंगे और आग के अंदर जलकर भस्म हो जाएंगे, वो बिल्कुल ख़त्म हो जाएंगे। हज़रत काब अहबार रज़ी अल्लाह ताला अन्हु जब मुसलमान हो गए तो यहूदी आपकी जान के दुश्मन हो गए। आप फरमाते हैं कि अगर मैं सुबह शाम इस दुआ को ना पढ़ता तो यहूदी जादूगर अपने जादू से मुझे कुत्ता या गधा बना देते। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अऊज़ु बिल्लाहि समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िहि व नफ़ख़िहि व नफ़्सिहि। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मतिल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल जलीलिल्लज़ी ला यख्तसिरु जारुहुल्लज़ी युमसिकुस समाअ अन तक़अ अलल अर्ज़ि इल्ला बिइज़्निहि मिन शर्रित ताम्मति व मिन शर्रि मा ज़रा फिल अर्ज़ि व मिन शर्रि मा यख़रुजु मिनहा व मिन शर्रि मा युनज़िलु मिनस समाइ व मा युख़रिजु फ़ीहा व मिन शर्रि कुल्लि दाब्बतिन अंत आख़िज़ुन बिनासियतिहा इन्न रब्बी अला सिरातिन मुस्तक़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मतिल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल जलीलिल्लज़ी ला यख्तसिरु जारुहुल्लज़ी युमसिकुस समाअ अन तक़अ अलल अर्ज़ि इल्ला बिइज़्निहि मिन शर्रि ताम्मति व मिन शर्रि मा ज़रा फिल अर्ज़ि व मिन शर्रि मा यख़रुजु मिनहा व मिन शर्रि मा युनज़िलु मिनस समाइ व मा युख़रिजु फ़ीहा व मिन शर्रि कुल्लि दाब्बतिन अंत आख़िज़ुन बिनासियतिहा इन्न रब्बी अला सिरातिन मुस्तक़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मतिल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल जलीलिल्लज़ी ला यख्तसिरु जारुहुल्लज़ी युमसिकुस समाअ अन तक़अ अलल अर्ज़ि इल्ला बिइज़्निहि मिन शर्रि ताम्मति व मिन शर्रि मा ज़रा फिल अर्ज़ि व मिन शर्रि मा यख़रुजु मिनहा व मिन शर्रि मा युनज़िलु मिनस समाइ व मा युख़रिजु फ़ीहा व मिन शर्रि कुल्लि दाब्बतिन अंत आख़िज़ुन बिनासियतिहा इन्न रब्बी अला सिरातिन मुस्तक़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मतिल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल जलीलिल्लज़ी ला यख्तसिरु जारुहुल्लज़ी युमसिकुस समाअ अन तक़अ अलल अर्ज़ि इल्ला बिइज़्निहि मिन शर्रि ताम्मति व मिन शर्रि मा ज़रा फिल अर्ज़ि व मिन शर्रि मा यख़रुजु मिनहा व मिन शर्रि मा युनज़िलु मिनस समाइ व मा युख़रिजु फ़ीहा व मिन कुल्लि शर्रि दाब्बतिन व मिन शर्रि कुल्लि दाब्बतिन अंत आख़िज़ुन बिनासियतिहा इन्न रब्बी अला सिरातिन मुस्तक़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मतिल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल जलीलिल्लज़ी ला यख्तसिरु जारुहुल्लज़ी युमसिकुस समाअ अन तक़अ अलल अर्ज़ि इल्ला बिइज़्निहि मिन शर्रि ताम्मति व मिन शर्रि मा ज़रा फिल अर्ज़ि व मिन शर्रि मा यख़रुजु मिनहा व मिन शर्रि मा युनज़िलु मिनस समाइ व मा युख़रिजु फ़ीहा व मिन शर्रि कुल्लि दाब्बतिन अंत आख़िज़ुन बिनासियतिहा इन्न रब्बी अला सिरातिन मुस्तक़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मतिल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल जलीलिल्लज़ी ला यख्तसिरु जारुहुल्लज़ी युमसिकुस समाअ अन तक़अ अलल अर्ज़ि इल्ला बिइज़्निहि मिन शर्रि ताम्मति व मिन शर्रि मा ज़रा फिल अर्ज़ि व मिन शर्रि मा यख़रुजु मिनहा व मिन शर्रि मा युनज़िलु मिनस समाइ व मा युख़रिजु फ़ीहा व मिन शर्रि कुल्लि दाब्बतिन अंत आख़िज़ुन बिनासियतिहा इन्न रब्बी अला सिरातिन मुस्तक़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मतिल्लती ला युजाविज़ुहुन्ना बर्रुन वला फाजिरुन व अऊज़ु बिवजहिहिल अज़ीमिल जलीलिल्लज़ी ला यख्तसिरु जारुहुल्लज़ी युमसिकुस समाअ अन तक़अ अलल अर्ज़ि इल्ला बिइज़्निहि मिन शर्रि ताम्मति व मिन शर्रि मा ज़रा फिल अर्ज़ि व मिन शर्रि मा यख़रुजु मिनहा व मिन शर्रि मा युनज़िलु मिनस समाइ व मा युख़रिजु फ़ीहा व मिन शर्रि कुल्लि दाब्बतिन अंत आख़िज़ुन बिनासियतिहा इन्न रब्बी अला सिरातिन मुस्तक़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्मति मिन कुल्लि शैतानिन व हाम्मा व मिन कुल्लि शैइन लाम्मा। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अफ़हसिबतुम अन्नमा ख़लक़नाकुम अबसन व अन्नकुम इलैना ला तुरजऊन।
فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدعو مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون وقل ربي اغفر وارحم وأنت خير الراحمين أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدعو مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون وقل ربي اغفر وارحم وأنت خير الراحمين أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدعو مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون وقل ربي اغفر وارحم وأنت خير الراحمين أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدعو مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون وقل ربي اغفر وارحم وأنت خير الراحمين أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدعو مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون وقل ربي اغفر وارحم وأنت خير الراحمين أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدعو مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون وقل ربي اغفر وارحم وأنت خير الراحمين أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم ومن يدعو مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون وقل ربي اغفر وارحم وأنت خير الراحمين اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد